श्री सदाशिवस्तोत्रम् पंकजोद्भव प्रपूजितांघ्रि पंकजद्वयं किंकरीकृतं अरोगमप्रमेयमव्ययं संकटापहं समस्तलोकपालनोत्सुकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहम् आगमान्तचारिणं निकृतमातवारणं वागतीतमद्वयं विराजवाहनप्रियं नागभूषणं कुरंगधारिणं विरागिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं फालनेत्रदग्धमनमथ प्रमुग्धविग्रहं फालस्थिते भानुमौलिमाद्रिराजसायकं नीललोहितं निषीधिनीशनिर्मलाङ्ककं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं पादयुगमसारसाश्रितद्वयापपादपं नादरूपमद्रिजाघनस्तनप्रमर्दिनं वेदवेद्यमादिदेवमुग्रमुक्षवाहनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं देवनिम्नगातरङ्गशेखरोल्लसञ्जटं पावनाविवूरगं कपालिनं पिनाकिनं पावनं पुरातनं पुरात्रयप्रभञ्जनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं शीतलचलात्मजा हृदम्बुजा भास्करं वीतरागयोगिवृन्दचिदारङ्गनर्तकं सारगं सनातनं समाधिकं सदानतं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं रामनाममन्त्रतत्त्वचिन्तनैकचेतसां कामनाशनं कृशाणुलोचनं निरञ्जनं व्योमकेशमीश्वरं भवं भवाब्दितारकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं बन्धहीनलोकबन्धुमन्दकान्तकं सिन्दूरास्य बाहुलेयलालनलोलुपं दण्डिचर्मचेलमीहितार्थदं सुखास्पदं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं सत्यचिद्घनं विकल्पहीनमक्षयं परं नित्यमीश्वरं कृशाणुरेतसं निरागसं मृत्युभीतिभेदकं मृगेन्दुपुत्रपालकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं विष्टपोद्भवस्थितिप्रनाशकारणं शिवं दुष्टदैत्यसूदनं कपालशूलधारणं शिष्टपालनं गिरीशमष्टमूर्तिमन्वहं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं भूतनायकं विभूतिभूषणं विशासिनं पाथगोकनाशनं पवित्रमस्तिमालिनं जाटरूपकान्तिकाम्यकेशपाशशोभिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं तारकेशशेखरं कमालनीलकन्धरं तारकस्वरूपकं त्रिवर्गसिद्धिदायकं कारकारिशोषणैकतत्परं दिगम्बरं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं स्तोत्रमेतदुत्तमं समस्तसूरिभावितं गोत्रनन्दिनीपतिप्रियङ्करं शिवङ्करं स्तोत्रसौख्यहेतुकं मुदा सदापि यः पठेत् सार्द्रया सुगीतपूतमच्युतं पदं लभेत्। श्री सदाशिवकवचं श्रीदेव्युवाच भगवन् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजित सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं प्रसादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय सर्वरक्षाकरं देव यदि स्नोहस्ति मां प्रति। श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेवऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता सकलाभीष्टसिद्धये जपे विनियोगः शिरो मे सर्वदा पातु प्रसादाख्यः सदाशिवः षडक्षरस्वरूपो मे वदनं तु महेश्वरः पंचाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु मृत्युंजयस्त्रिबीजात्मा आस्यं रक्षतु मे सदा
वटमूलं समासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वदः पातु षट्त्रिंशारणस्वरूपधृक् द्वाविंशारणात्मको रुद्रो दक्षिणः परिरक्षतु त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा चिन्तामणिर्बीजरूपो ह्यर्धनारीश्वरो हरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः एकाक्षरस्वरूपात्मा कूटव्यापी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु तुम्बुराख्यो महाबीज स्वरूपः त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ च रक्षतु त्रिपदशाधिपः ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा दक्षिणास्यं तत्पुरुषः पायान् मे गिरिनायकः अघोराख्यो महादेवः पूर्वास्यं परिरक्षतु वामदेवः पश्चिमास्यं सदा मे परिरक्षतु उत्तरास्यं सदा पातु सद्यो जातस्वरूपधृक् इत्थं कक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभम् प्रातः काले पठेद्यस्तु सोभीष्टं फलमाप्नुयात् पूजा काले पठेद्यस्तु कवचं साधकोत्तमः कीर्तिश्रीकान्तिमेधायुः सगितो भवति ध्रुवम् कंठे यो धारयेदेतत् कवचं मत्स्यरूपकम् युद्धे च जयमाप्नोति द्यूते वादे च साधकः कवचं धारयेद्यस्तु साधको दक्षिणे भुजो देवा मनुष्या गन्धर्वावश्यास्तस्य न संशयः कवचं शिरसा यस्तु धारयेद्यतमानसः करस्थास्तस्य देवेशी अणिमाद्यष्टसिद्धयः ऊर्जपत्रे त्विमां विद्यां शुक्लपक्षेण वेष्टितां रजतोदर संविष्टां कृत्वा वाधारयेत् सुधीः सम्प्राप्य महतीं लक्ष्मीमन्ते मध्येह रूपा भाक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभं न देयं कस्यचिद् भद्रे यदि हितं यो अर्चयेद् गन्धपुष्पाद्यैः कवचं मन्मुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवान् संशयः श्री सदाशिवध्यानं ध्यायेत् सदाशिवं शान्तं चन्द्रकोटिसमप्रभं व्याघ्रचर्मपरिधानं नागयज्ञोपवीतनं विभूतिलिप्तसर्वाङ्गं नागालङ्कारभूषितां धूम्रपीतारुणश्वेतरक्तैः पञ्चभिराननैः युक्तं त्रिनयनं बिभ्रज्जटाजूटधरं विभुं गङ्गाधरं दशभुजं शशिशोभितमस्तकं कपालं पावकं पाशं पिनाकं परशुं करैः वामेर्द्यधानं दशैक्ष शूलं वज्राङ्कुशं शरं वरं च बिभ्रतं सर्वैर्देवैर्मुनिवरैः स्तुतं परमानन्दसन्दोहोल्लसत्कुटिललोचनं हिमकुन्देन्दुशङ्काशं वृषासनविराजितं परितः सिद्धगन्धर्वै रप्सरोभिर्हर्निशं गीयमानमुराकान्तमेकान्तशरणं प्रियं पङ्कजोद्भव प्रपूजिताङ्घ्रिपङ्कजद्वयं किङ्करीकृतं मरोगमप्रमेयमव्ययं सङ्कटापहं समस्तलोकपालनोत्सुकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहम् आगमान्तचारिणं निकृतमातवारणं वागतीतमद्वयं विराजवाहनप्रियं नागभूषणं कुरङ्गधारिणं विरागिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहम् फालनेत्रदग्धमनमथ प्रमुग्धविग्रहं फालस्थिते भानुमौलिमाद्रिराजसायकं नीललोहितं निषीधिनीशनिर्मलाङ्ककं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं पादयुगमसारसाश्रितद्वयापपादपं नादरूपमद्रिजाघनस्तनप्रमर्दिनं वेदवेद्यमादिदेवमुग्रमुक्षवाहनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं देवनिम्नगातरङ्गशेखरोल्लसञ्जटं पावनाविऊरगं कपालिनं पिनाकिनं पावनं पुरातनं पुरात्रयप्रभञ्जनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं
शीतलचलात्मज हृदम्बुज भास्करं वीतरागयोगिवृन्दचिदारङ्गनर्तकं सारगं सनातनं समाधिकं सदानतं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं रामनाम मन्त्रतत्त्वचिन्तनैकचेतसां कामनाशनं कृशाणुलोचनं निरञ्जनं व्योमकेशमीश्वरं भवं भवाब्दितारकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं बन्धहीनलोकबन्धुमन्दकान्तकं सिन्दुरास्य बाहुलेयलालनलोलुपं दण्डिचर्मचेलमीहितार्थदं सुखास्पदं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं सत्यचिद्घनं विकल्पहीनमक्षयं परं नित्यमीश्वरं कृशाणुरेतसं निरागसं मृत्युभीतिभेदकं मृगेन्दुपुत्रपालकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं विष्टपोद्भवस्थितिप्रनाशकारणं शिवं दुष्टदैत्यसूदनं कपालशूलधारणं शिष्टपालनं गिरीशमष्टमूर्तिमन्वहं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं भूतनायकं विभूतिभूषणं विशासिनं पाथगोकनाशनं पवित्रमस्तिमालिनं जाटरूपकान्तिकाम्यकेशपाशशोभिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं तारकेशशेखरं कमालनीलकन्धरं तारकस्वरूपकं त्रिवर्गसिद्धिदायकं कारकारिशोषणैकतत्परं दिगम्बरं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं स्तोत्रमेतदुत्तमं समस्तसूरिभावितं गोत्रनन्दिनीपतिप्रियङ्करं शिवङ्करं स्तोत्रसौख्यहेतुकं मुदा सदापि यः पठेत् सार्द्रया सुगीतपूतमच्युतं पदं लभेत्। श्री सदाशिवकवचं श्रीदेव्युवाच भगवन् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजित सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं प्रसादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय सर्वरक्षाकरं देव यदि स्नोहस्ति मां प्रति। श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता सकलाभीष्टसिद्धये जपे विनियोगः शिरो मे सर्वदा पातु प्रसादाख्यः सदाशिवः षडक्षरस्वरूपो मे वदनं तु महेश्वरः पंचाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु मृत्युञ्जयस्त्रिबीजात्मा आस्यं रक्षतु मे सदा वटमूलं समासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वदः पातु षट्त्रिंशारणस्वरूपधृक् द्वाविंशारणात्मको रुद्रो दक्षिणः परिरक्षतु त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा चिन्तामणिर्बीजरूपो ह्यर्धनारीश्वरो हरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः एकाक्षरस्वरूपात्मा कूटव्यापी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु तुम्बुराख्यो महाबीजस्वरूपः त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ च रक्षतु त्रिपदशाधिपः ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा दक्षिणास्यं तत्पुरुषः पायान् मे गिरिनायकः अघोराख्यो महादेवः पूर्वास्यं परिरक्षतु वामदेवः पश्चिमास्यं सदा मे परिरक्षतु उत्तरास्यं सदा पातु सद्यो जातस्वरूपधृक् इत्थं कक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभं प्रातः काले पठेद्यस्तु सोभीष्टं फलमाप्नुयात् पूजा काले पठेद्यस्तु कवचं साधकोत्तमः कीर्तिश्रीकान्तिमेधायुः सगितो भवति ध्रुवम् कंठे यो धारयेदेतत् कवचं मत्स्यरूपकम् युद्धे च जयमाप्नोति द्यूते वादे च साधकः कवचं धारयेद्यस्तु साधको दक्षिणे भुजो देवा मनुष्या गन्धर्वावश्यास्तस्य न संशयः कवचं शिरसा यस्तु धारयेद्यत मानसः
करस्थास्तस्य देवेशी अणिमाद्यष्टसिद्धयः पूर्जपत्रे त्विमां विद्यां शुक्लपक्षेण वेष्टितां रजतोदर संविष्टां कृत्वा वाधारयेत् सुधीः सम्प्राप्य महतीं लक्ष्मीमन्ते मद्देहरूपा भाक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभं न देयं कस्यचिद् भद्रे यदि हितं यो अर्चयेत् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवान् संशयः श्री सदाशिवध्यानं ध्यायेत् सदाशिवं शान्तं चन्द्रकोटिसमप्रभं व्याघ्रचर्मपरिधानं नागयज्ञोपवीतनं विभूतिलिप्तसर्वाङ्गं नागालङ्कारभूषितां धूम्रपीतारुणश्वेतरक्तैः पञ्चभिराननैः युक्तं त्रिनयनं बिभ्रज्जटाजूटधरं विभुं गङ्गाधरं दशभुजं शशिशोभितमस्तकं कपालं पावकं पाशं पिनाकं परशुं करेः वामेर्दधानं दशैक्ष शूलं वज्राङ्कुशं शरं वरञ्च बिभ्रतं सर्वैर्देवैर्मुनिवैः स्तुतं परमानन्दसन्दोहोल्लसत्कुटिललोचनं हिमकुन्देन्दुशङ्काशं वृषासनविराजितं परितः सिद्धगन्धर्वैरप्सरोभिर्हर्निशं गीयमानमुराकान्तमेकान्तशरणं प्रियं पङ्कजोद्भव प्रपूजिताङ्घ्रिपङ्कजद्वयं किङ्करीकृतं मरोगमप्रमेयमव्ययं सङ्कटापहं समस्तलोकपालनोत्सुकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहम् आगमान्तचारिणं निकृतमातवारणं वागतीतमद्वयं विराजवाहनप्रियं नागभूषणं कुरङ्गधारिणं विरागिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं फालनेत्रदग्धमनमथ प्रमुग्धविग्रहं फालस्थिते भानुमौलिमाद्रिराजसायकं नीललोहितं निषीधिनीश निर्मलाङ्ककं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं पादयुगमसारसाश्रितद्वयापपादपं नादरूपमद्रिजाघनस्तनप्रमर्दिनं वेदवेद्यमादिदेवमुग्रमुक्षवाहनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं देवनिम्नगातरङ्गशेखरोल्लसञ्जटं पावनाविवूरगं कपालिनं पिनाकिनं पावनं पुरातनं पुरात्रयप्रभञ्जनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं शीतलचलात्मजा हृदम्बुजा भास्करं वीतरागयोगिवृन्दचिदारङ्गनर्तकं सारगं सनातनं समाधिकं सदानतं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं रामनाममन्त्रतत्त्वचिन्तनैकचेतसां कामनाशनं कृशाणुलोचनं निरञ्जनं व्योमकेशमीश्वरं भवं भवाब्दितारकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं बन्धहीनलोकबन्धुमन्दकान्तकं सिन्दुरास्य बाहुलेयलालनलोलुपं दण्डिचर्मचेलमीहितार्थदं सुखास्पदं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं सत्यचिद्घनं विकल्पहीनमक्षयं परं नित्यमीश्वरं कृशाणुरेतसं निरागसं मृत्युभीतिभेदकं मृगेन्दुपुत्रपालकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं विष्टपोद्भवस्थितिप्रनाशकारणं शिवं दुष्टदैत्यसूदनं कपालशूलधारणं शिष्टपालनं गिरीशमष्टमूर्तिमन्वहं
चिन्तयामहे सदा शिवं शिवार्धविग्रहं भूतनायकं विभूतिभूषणं विशासिनं पाथगोकनाशनं पवित्रमस्तिमालिनं जाटरूपकान्तिकाम्यकेशपाशशोभिनं चिन्तयामहे सदा शिवं शिवार्धविग्रहं तारकेशशेखरं कमालनीलकन्धरं तारकस्वरूपकं त्रिवर्गसिद्धिदायकं कारकारिशोषणैकतत्परं दिगम्बरं चिन्तयामहे सदा शिवं शिवार्धविग्रहं स्तोत्रमेतदुत्तमं समस्तसूरिभावितं गोत्रनन्दिनीपतिप्रियङ्करं शिवङ्करं स्तोत्रसौख्यहेतुकं मुदा सदापि यः पठेत् सार्द्रया सुगीतपूतमच्युतं पदं लभेत्। श्रीसदाशिवकवचं श्रीदेव्युवाच भगवन् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजित सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं प्रसादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय सर्वरक्षाकरं देव यदि स्नोहस्ति मां प्रति। श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता सकलाभीष्टसिद्धये जपे विनियोगः शिरो मे सर्वदा पातु प्रसादाख्यः सदाशिवः षडक्षरस्वरूपो मे वदनं तु महेश्वरः पंचाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु मृत्युञ्जयस्त्रिबीजात्मा आस्यं रक्षतु मे सदा वटमूलं समासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वदः पातु षट्त्रिंशारणस्वरूपधृक् द्वाविंशारणात्मको रुद्रो दक्षिणः परिरक्षतु त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा चिन्तामणिर्बीजरूपो ह्यर्धनारीश्वरो हरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः एकाक्षरस्वरूपात्मा कूटव्यापी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु तुम्बुराख्यो महाबीजस्वरूपः त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ च रक्षतु त्रिपदशाधिपः ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा दक्षिणास्यं तत्पुरुषः पायान् मे गिरिनायकः अघोराख्यो महादेवः पूर्वास्यं परिरक्षतु वामदेवः पश्चिमास्यं सदा मे परिरक्षतु उत्तरास्यं सदा पातु सद्यो जातस्वरूपधृक् इत्थं कक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभं प्रातः काले पठेद्यस्तु सोभीष्टं फलमाप्नुयात् पूजा काले पठेद्यस्तु कवचं साधकोत्तमः कीर्तिश्रीकान्तिमेधायुः सगितो भवति ध्रुवं कंठे यो धारयेदेतत् कवचं मत्स्वरूपकं युद्धे च जयमाप्नोति द्यूते वादे च साधकः कवचं धारयेद्यस्तु साधको दक्षिणे भुजो देवा मनुष्या गन्धर्वा वश्यास्तस्य न संशयः कवचं शिरसा यस्तु धारयेद्यतमानसः करस्थास्तस्य देवेशी अणिमाद्यष्टसिद्धयः पूर्जपत्रे त्विमां विद्यां शुक्लपक्षेण वेष्टितां रजतोदर संविष्टां कृत्वा वाधारयेत् सुधीः सम्प्राप्य महतीं लक्ष्मीमन्ते मद्देहरूपा भाक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभं न देयं कस्यचिद् भद्रे यदि छेदात्मनो हितं यो अर्चयेद् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवान् संशयः। श्री सदाशिवध्यानं ध्यायेत् सदाशिवं शान्तं चन्द्रकोटिसमप्रभं व्याघ्रचर्मपरिधानं नागयज्ञोपवीतनं विभूतिलिप्तसर्वाङ्गं नागालङ्कारभूषितां धूम्रपीतारुणश्वेतरक्तैः पञ्चभिराननैः युक्तं त्रिनयनं बिभ्रज्जटाजूटधरं विभुं गङ्गाधरं दशभुजं शशिशोभितमस्तकं कपालं पावकं पाशं पिनाकं परशुं करैः वामेर्द्यधानं दशैक्ष शूलं वज्राङ्कुशं शरं वरं च बिभ्रतं सर्वैर्देवैर्मुनिवरैः स्तुतं
परमानंद संदोहोल्लसत कुटिल लोचनम हिमकुंदेन्दु शंकाशम वृषासन विराजितम परितः सिद्ध गंधर्वे रप्सरोभिर हर्निशम गीयमान मुराकांतमेकांत शरणं प्रियं पंकजोद्भव प्रपूजितांघ्रि पंकजद्वयं किंकरीकृतं मरोगमप्रमेयमव्ययं संकटापहं समस्तलोकपालनोत्सुकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहम् आगमान्तचारिणं निकृतमातवारणं वागतीतमद्वयं विराजवाहनप्रियं नागभूषणं कुरङ्गधारिणं विरागिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं फालनेत्रदग्धमनमथ प्रमुग्धविग्रहं फालस्थिते भानुमौलिमाद्रिराजसायकं नीललोहितं निषीधिनीश निर्मलाङ्ककं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं पादयुगमसारसाश्रितद्वयापपादपं नादरूपमद्रिजाघनस्तनप्रमर्दिनं वेदवेद्यमादिदेवमुग्रमुक्षवाहनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं देवनिम्नगातरङ्गशेखरोल्लसंजटं पावनाविवूरगं कपालिनं पिनाकिनं पावनं पुरातनं पुरात्रयप्रभञ्जनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं शीतलचलात्मजा हृदम्बुजा भास्करं वीतरागयोगिवृन्दचिदारङ्गनर्तकं सारगं सनातनं समाधिकं सदानतं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं रामनाममन्त्रतत्त्वचिन्तनैकचेतसां कामनाशनं कृशाणुलोचनं निरञ्जनं व्योमकेशमीश्वरं भवं भवाब्दितारकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं बन्धहीनलोकबन्धुमन्दकान्तकं सिन्दुरास्य बाहुलेयलालनलोलुपं दण्डिचर्मचेलमीहितार्थदं सुखास्पदं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं सत्यचिद्घनं विकल्पहीनमक्षयं परं नित्यमीश्वरं कृशाणुरेतसं निरागसं मृत्युभीतिभेदकं मृगेन्दुपुत्रपालकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं विष्टपोद्भवस्थितिप्रनाशकारणं शिवं दुष्टदैत्यसूदनं कपालशूलधारणं शिष्टपालनं गिरीशमष्टमूर्तिमन्वहं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं भूतनायकं विभूतिभूषणं विशासिनं पाथगोकनाशनं पवित्रमस्थिमालिनं जाटरूपकान्तिकाम्यकेशपाशशोभिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं तारकेशशेखरं कमालनीलकन्धरं तारकस्वरूपकं त्रिवर्गसिद्धिदायकं कारकारिशोषणैकतत्परं दिगम्बरं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं स्तोत्रमेतदुत्तमं समस्तसूरिभावितं गोत्रनन्दिनीपतिप्रियङ्करं शिवङ्करं स्तोत्रसौख्यहेतुकं मुदा सदापि यः पठेत् सार्द्रया सुगीतपूतमच्युतं पदं लभेत्। श्रीसदाशिवकवचं श्रीदेव्युवाच भगवन् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजित सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं प्रसादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय सर्वरक्षाकरं देव यदि स्नोहस्ति मां प्रति। श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता सकलाभीष्टसिद्धये जपे विनियोगः शिरो मे सर्वदा पातु प्रसादाख्यः सदाशिवः
षडक्षरस्वरूपो मे वदनं तु महेश्वरः पंचाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु मृत्युंजयस्त्रिबीजात्मा आस्यं रक्षतु मे सदा वटमूलं समासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वदः पातु षट्त्रिंशारणस्वरूपधृक् द्वाविंशारणात्मको रुद्रो दक्षिणः परिरक्षतु त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा चिन्तामणिर्बीजरूपो ह्यर्धनारीश्वरो हरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः एकाक्षरस्वरूपात्मा कूटव्यापी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु तुम्बुराख्यो महाबीजस्वरूपः त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ च रक्षतु त्रिपदशाधिपः ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा दक्षिणास्यं तत्पुरुषः पायान् मे गिरिनायकः अघोराख्यो महादेवः पूर्वास्यं परिरक्षतु वामदेवः पश्चिमास्यं सदा मे परिरक्षतु उत्तरास्यं सदा पातु सद्यो जातस्वरूपधृक् इत्थं कक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभम् प्रातः काले पठेद्यस्तु सोभीष्टं फलमाप्नुयात् पूजा काले पठेद्यस्तु कवचं साधकोत्तमः कीर्तिश्रीकान्तिमेधायुः सगितो भवति ध्रुवम् कंठे यो धारयेदेतत् कवचं मत्स्यरूपकम् युद्धे च जयमाप्नोति द्योते वादे च साधकः कवचं धारयेद्यस्तु साधको दक्षिणे भुजो देवा मनुष्या गन्धर्वावश्यास्तस्य न संशयः कवचं शिरसा यस्तु धारयेद्यतमानसः करस्थास्तस्य देवेशी अणिमाद्यष्टसिद्धयः पूर्जपत्रे त्विमां विद्यां शुक्लपक्षेण वेष्टितां रजतोदर संविष्टां कृत्वा वाधारयेत् सुधीः सम्प्राप्य महतीं लक्ष्मीमन्ते मद्देहरूपा भाक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभम् न देयं कस्यचिद् भद्रे यदि हितं यो अर्चयेत् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवान् संशयः श्री सदाशिवध्यानं ध्यायेत् सदाशिवं शान्तं चन्द्रकोटिसमप्रभं व्याघ्रचर्मपरिधानं नागयज्ञोपवीतनं विभूतिलिप्तसर्वाङ्गं नागालङ्कारभूषितां धूम्रपीतारुणश्वेतरक्तैः पञ्चभिराननैः युक्तं त्रिनयनं बिभ्रज्जटाजूटधरं विभुं गंगाधरं दशभुजं शशिशोभितमस्तकं कपालं पावकं पाशं पिनाकं परशुं करेः वामेर्दधानं दशैक्ष शूलं वज्राङ्कुशं शरं वरञ्च बिभ्रतं सर्वैर्देवैर्मुनिवैः स्तुतं परमानन्दसन्दोहोल्लसत्कुटिललोचनं हिमकुन्देन्दुशङ्काशं वृषासनविराजितं परितः सिद्धगन्धर्वैरप्सरोभिर्हर्निशं गीयमानमुराकान्तमेकान्तशरणं प्रियं पङ्कजोद्भव प्रपूजिताङ्घ्रिपङ्कजद्वयं किङ्करीकृतं मरोगमप्रमेयमव्ययं संकटापहं समस्तलोकपालनोत्सुकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहम् आगमान्तचारिणं निकृतमातवारणं वागतीतमद्वयं विराजवाहनप्रियं नागभूषणं कुरङ्गधारिणं विरागिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहम् फालनेत्रदग्धमनमथ प्रमुग्धविग्रहं फालस्थिते भानुमौलिमाद्रिराजसायकं नीललोहितं निषीधिनीशनिर्मलाङ्ककं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं पादयुगमसारसाश्रितद्वयापपादपं नादरूपमद्रिजाघनस्तनप्रमर्दिनं वेदवेद्यमादिदेवमुग्रमुक्षवाहनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं
देवनिम्नगातरङ्गशेखरोल्लसञ्जटं पावनाविभूरगं कपालिनं पिनाकिनं पावनं पुरातनं पुरात्रयप्रभञ्जनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं शीतलचलात्मजा हृदम्बुजा भास्करं वीतरागयोगिवृन्दचिदारङ्गनर्तकं सारगं सनातनं समाधिकं सदानतं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं रामनाममन्त्रतत्त्वचिन्तनैकचेतसां कामनाशनं कृशाणुलोचनं निरञ्जनं व्योमकेशमीश्वरं भवं भवाब्दितारकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं बन्धहीनलोकबन्धुमन्दकान्तकं सिन्दूरास्य बाहुलेयलालनलोलुपं दण्डिचर्मचेलमीहितार्थदं सुखास्पदं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं सत्यचिद्घनं विकल्पहीनमक्षयं परं नित्यमीश्वरं कृशाणुरेतसं निरागसं मृत्युभीतिभेदकं मृगेन्दुपुत्रपालकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं विष्टपोद्भवस्थितिप्रनाशकारणं शिवं दुष्टदैत्यसूदनं कपालशूलधारणं शिष्टपालनं गिरीशमष्टमूर्तिमन्वहं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं भूतनायकं विभूतिभूषणं विशासिनं पाथगोकनाशनं पवित्रमस्तिमालिनं जाटरूपकान्तिकाम्यकेशपाशशोभिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं तारकेशशेखरं तमालनीलकन्धरं तारकस्वरूपकं त्रिवर्गसिद्धिदायकं कारकारिशोषणैकतत्परं दिगम्बरं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं स्तोत्रमेतदुत्तमं समस्तसूरिभावितं गोत्रनन्दिनीपतिप्रियङ्करं शिवङ्करं स्तोत्रसौख्यहेतुकं मुदा सदापि यः पठेत् सार्द्रया सुगीतपूतमच्युतं पदं लभेत्। श्रीसदाशिवकवचं श्रीदेव्युवाच भगवन् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजित सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं प्रसादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय सर्वरक्षाकरं देव यदि स्नोहस्ति मां प्रति। श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता सकलाभीष्टसिद्धये जपे विनियोगः शिरो मे सर्वदा पातु प्रसादाख्यः सदाशिवः षडक्षरस्वरूपो मे वदनं तु महेश्वरः पंचाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु मृत्युञ्जयस्त्रिबीजात्मा आस्यं रक्षतु मे सदा वटमूलं समासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वदः पातु षट्त्रिंशारणस्वरूपधृक् द्वाविंशारणात्मको रुद्रो दक्षिणः परिरक्षतु त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा चिन्तामणिर्बीजरूपो ह्यर्धनारीश्वरो हरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः एकाक्षरस्वरूपात्मा कूटव्यापी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु तुम्बुराख्यो महाबीजस्वरूपः त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ च रक्षतु त्रिपदशाधिपः ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा दक्षिणास्यं तत्पुरुषः पायान् मे गिरिनायकः अघोराख्यो महादेवः पूर्वास्यं परिरक्षतु वामदेवः पश्चिमास्यं सदा मे परिरक्षतु उत्तरास्यं सदा पातु सद्यो जातस्वरूपधृक् इत्थं कक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभं प्रातः काले पठेद्यस्तु सोभीष्टं फलमाप्नुयात् पूजा काले पठेद्यस्तु कवचं साधकोत्तमः कीर्तिश्रीकान्तिमेधायुः सगितो भवति ध्रुवम्
कंठे यो धारयेदे तत्कवचं मत्सरूपकम् युद्धे च जयमाप्नोति द्योते वादे च साधकः कवचं धारयेद्यस्तु साधको दक्षिणे भुजो देवा मनुष्या गन्धर्वा वश्यास्तस्य न संशयः कवचं शिरसा यस्तु धारयेद्यतमानसः करस्थास्तस्य देवेशी अणिमाद्यष्टसिद्धयः पूर्जपत्रे त्विमां विद्यां शुक्लपक्षेण वेष्टितां रजतोदर संविष्टां कृत्वा वाधारयेत् सुधीः संप्राप्य महतीं लक्ष्मीमन्ते मद्देहरूपा भाक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभं न देयं कस्यचिद् भद्रे यदि छेदात्मनो हितं यो अर्चयेद् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवान् संशयः श्री सदाशिवध्यानं ध्यायेत् सदाशिवं शान्तं चन्द्रकोटिसमप्रभं व्याघ्रचर्मपरिधानं नागयज्ञोपवीतनं विभूतिलिप्तसर्वाङ्गं नागालङ्कारभूषितां धूम्रपीतारुणश्वेतरक्तैः पञ्चभिराननैः युक्तं त्रिनयनं बिभ्रज्जटाजूटधरं विभुं गंगाधरं दशभुजं शशिशोभितमस्तकं कपालं पावकं पाशं पिनाकं परशुं करेः वामेर्द्यधानं दशैक्ष शूलं वज्राङ्कुशं शरं वरञ्च बिभ्रतं सर्वैर्देवैर्मुनिवरैः स्तुतं परमानन्दसन्दोहोल्लसत्कुटिललोचनं हिमकुन्देन्दुशङ्काशं वृषासनविराजितं परितः सिद्धगन्धर्वै रप्सरोभिर्हर्निशं गीयमानमुराकान्तमेकान्तशरणं प्रियं पङ्कजोद्भव प्रपूजिताङ्घ्रिपङ्कजद्वयं किङ्करीकृतं मरोगमप्रमेयमव्ययं सङ्कटापहं समस्तलोकपालनोत्सुकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहम् आगमान्तचारिणं निकृतमातवारणं वागतीतमद्वयं विराजवाहनप्रियं नागभूषणं कुरङ्गधारिणं विरागिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहम् फालनेत्रदग्धमनमथ प्रमुग्धविग्रहं फालस्थिते भानुमौलिमाद्रिराजसायकं नीललोहितं निषीधिनीशनिर्मलाङ्ककं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं पादयुगमसारसाश्रितद्वयापपादपं नादरूपमद्रिजाघनस्तनप्रमर्दिनं वेदवेद्यमादिदेवमुग्रमुक्षवाहनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं देवनिम्नगातरङ्गशेखरोल्लसञ्जटं पावनाविवूरगं कपालिनं पिनाकिनं पावनं पुरातनं पुरात्रयप्रभञ्जनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं शीतलचलात्मजा हृदम्बुजा भास्करं वीतरागयोगिवृन्दचिदारङ्गनर्तकं सारगं सनातनं समाधिकं सदानतं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं रामनाममन्त्रतत्त्वचिन्तनैकचेतसां कामनाशनं कृशाणुलोचनं निरञ्जनं व्योमकेशमीश्वरं भवं भवाब्दितारकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं बन्धहीनलोकबन्धुमन्दकान्तकं सिन्दुरास्य बाहुलेयलालनलोलुपं दण्डिचर्मचेलमीहितार्थदं सुखास्पदं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं सत्यचिद्घनं विकल्पहीनमक्षयं परं नित्यमीश्वरं कृशाणुरेतसं निरागसं मृत्युभीतिभेदकं मृगेन्दुपुत्रपालकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं विष्टपोद्भवस्थितिप्रनाशकारणं शिवं
दुष्टदैत्यसूदनं कपालशूलधारणं शिष्टपालनं गिरीशमष्टमूर्तिमन्वहम् चिन्तयामहे सदा शिवं शिवार्धविग्रहं भूतनायकं विभूतिभूषणं विशासिनं पाथगोकनाशनं पवित्रमस्तिमालिनं जाटरूपकान्तिकाम्यकेशपाशशोभिनं चिन्तयामहे सदा शिवं शिवार्धविग्रहं तारकेशशेखरं कमालनीलकन्धरं तारकस्वरूपकं त्रिवर्गसिद्धिदायकं कारकारिशोषणैकतत्परं दिगंबरं चिन्तयामहे सदा शिवं शिवार्धविग्रहं स्तोत्रमेतदुत्तमं समस्तसूरिभावितं गोत्रनन्दिनीपतिप्रियङ्करं शिवङ्करं स्तोत्रसौख्यहेतुकं मुदा सदापि यः पठेत् सार्द्रया सुगीतपूतमच्युतं पदं लभेत्। श्री सदाशिवकवचं श्रीदेव्युवाच भगवन् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजित सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं प्रसादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय सर्वरक्षाकरं देव यदि स्नोहस्ति मां प्रति। श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता सकलाभीष्टसिद्धये जपे विनियोगः शिरो मे सर्वदा पातु प्रसादाख्यः सदाशिवः षडक्षरस्वरूपो मे वदनं तु महेश्वरः पंचाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु मृत्युंजयस्त्रिबीजात्मा आस्यं रक्षतु मे सदा वटमूलं समासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वदः पातु षट्त्रिंशारणस्वरूपधृक् द्वाविंशारणात्मको रुद्रो दक्षिणः परिरक्षतु त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा चिन्तामणिर्बीजरूपो ह्यर्धनारीश्वरो हरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः एकाक्षरस्वरूपात्मा कूटव्यापी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु तुम्बुराख्यो महाबीजस्वरूपः त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ च रक्षतु त्रिपदशाधिपः ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा दक्षिणास्यं तत्पुरुषः पायान् मे गिरिनायकः अघोराख्यो महादेवः पूर्वास्यं परिरक्षतु वामदेवः पश्चिमास्यं सदा मे परिरक्षतु उत्तरास्यं सदा पातु सद्यो जातस्वरूपधृक् इत्थं कक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभं प्रातः काले पठेद्यस्तु सोभीष्टं फलमाप्नुयात् पूजा काले पठेद्यस्तु कवचं साधकोत्तमः कीर्तिश्रीकान्तिमेधायुः सगितो भवति ध्रुवम् कंठे यो धारयेदेतत् कवचं मत्स्यरूपकम् युद्धे च जयमाप्नोति द्योते वादे च साधकः कवचं धारयेद्यस्तु साधको दक्षिणे भुजो देवा मनुष्या गन्धर्वावश्यास्तस्य न संशयः कवचं शिरसा यस्तु धारयेद्यतमानसः करस्थास्तस्य देवेशी अणिमाद्यष्टसिद्धयः पूर्जपत्रे त्विमां विद्यां शुक्लपक्षेण वेष्टितां रजतोदर संविष्टां कृत्वा वाधारयेत् सुधीः सम्प्राप्य महतीं लक्ष्मीमन्ते मद्देहरूपाभाक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभं न देयं कस्यचिद् भद्रे यदि हितं यो अर्चयेत् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवान् संशयः। श्री सदाशिवध्यानं ध्यायेत् सदाशिवं शान्तं चन्द्रकोटिसमप्रभं व्याघ्रचर्मपरिधानं नागयज्ञोपवीतनं विभूतिलिप्तसर्वाङ्गं नागालङ्कारभूषितां धूम्रपीतारुणश्वेतरक्तैः पञ्चभिराननैः युक्तं त्रिनयनं बिभ्रज्जटाजूटधरं विभुं गंगाधरं दशभुजं शशिशोभितमस्तकं कपालं पावकं पाशं पिनाकं परशुं करेः
वामेर्द्यधानं दशेक्ष शूलं वज्राङ्कुशं शरं वरञ्च बिभ्रतं सर्वैर्देवैर्मुनिवैः स्तुतं परमानन्दसन्दोहोल्लसत्कुटिललोचनं हिमकुन्देन्दुशङ्काशं वृषासनविराजितं परितः सिद्धगन्धर्वै रप्सरोभिर्हर्निशं गीयमानमुराकान्तमेकान्त शरणं प्रियं पङ्कजोद्भव प्रपूजिताङ्घ्रिपङ्कजद्वयं किङ्करीकृतं मरोगमप्रमेयमव्ययं सङ्कटापहं समस्तलोकपालनोत्सुकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहम् आगमान्तचारिणं निकृतमातवारणं वागतीतमद्वयं विराजवाहनप्रियं नागभूषणं कुरङ्गधारिणं विरागिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं फालनेत्रदग्धमनमथ प्रमुग्धविग्रहं फालस्थिते भानुमौलिमाद्रिराजसायकं नीललोहितं निषीधिनीशनिर्मलाङ्ककं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं पादयुगमसारसाश्रितद्वयापपादपं नादरूपमद्रिजाघनस्तनप्रमर्दिनं वेदवेद्यमादिदेवमुग्रमुक्षवाहनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं देवनिम्नगातरङ्गशेखरोल्लसञ्जटं पावनाविवूरगं कपालिनं पिनाकिनं पावनं पुरातनं पुरात्रयप्रभञ्जनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं शीतलचलात्मजा हृदम्बुजा भास्करं वीतरागयोगिवृन्दचिदारङ्गनर्तकं सारगं सनातनं समाधिकं सदानतं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं रामनाममन्त्रतत्त्वचिन्तनैकचेतसां कामनाशनं कृशाणुलोचनं निरञ्जनं व्योमकेशमीश्वरं भवं भवाब्दितारकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं बन्धहीनलोकबन्धुमन्दकान्तकं सिन्दुरास्य बाहुलेयलालनलोलुपं दण्डिचर्मचेलमीहितार्थदं सुखास्पदं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं सत्यचिद्घनं विकल्पहीनमक्षयं परं नित्यमीश्वरं कृशाणुरेतसं निरागसं मृत्युभीतिभेदकं मृगेन्दुपुत्रपालकं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं विष्टपोद्भवस्थितिप्रनाशकारणं शिवं दुष्टदैत्यसूदनं कपालशूलधारणं शिष्टपालनं गिरीशमष्टमूर्तिमन्वहं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं भूतनायकं विभूतिभूषणं विशासिनं पाथगोकनाशनं पवित्रमस्तिमालिनं जाटरूपकान्तिकाम्यकेशपाशशोभिनं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं तारकेशशेखरं कमालनीलकन्धरं तारकस्वरूपकं त्रिवर्गसिद्धिदायकं कारकारिशोषणैकतत्परं दिगम्बरं चिन्तयामहे सदाशिवं शिवार्धविग्रहं स्तोत्रमेतदुत्तमं समस्तसूरिभावितं गोत्रनन्दिनीपतिप्रियङ्करं शिवङ्करं स्तोत्रसौख्यहेतुकं मुदा सदापि यः पठेत् सार्द्रया सुगीतपूतमच्युतं पदं लभेत्। श्रीसदाशिवकवचं श्रीदेव्युवाच भगवन् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजित सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं प्रसादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय सर्वरक्षाकरं देव यदि स्नोहस्ति मां प्रति। श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः
सदाशिवो देवता सकलाभीष्टसिद्धये जपे विनियोगः शिरो मे सर्वदा पातु प्रसादाख्यः सदाशिवः षडक्षरस्वरूपो मे वदनं तु महेश्वरः पंचाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु मृत्युञ्जयस्त्रिबीजात्मा आस्यं रक्षतु मे सदा वटमूलं समासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वदः पातु षट्त्रिंशारणस्वरूपधृक् द्वाविंशारणात्मको रुद्रो दक्षिणः परिरक्षतु त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा चिन्तामणिर्बीजरूपो ह्यर्धनारीश्वरो हरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः एकाक्षरस्वरूपात्मा कूटव्यापी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु तुम्बुराख्यो महाबीजस्वरूपः त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ च रक्षतु त्रिपदशाद्युपः ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा दक्षिणास्यं तत्पुरुषः पायान् मे गिरिनायकः अघोराख्यो महादेवः पूर्वास्यं परिरक्षतु वामदेवः पश्चिमास्यं सदा मे परिरक्षतु उत्तरास्यं सदा पातु सद्यो जातस्वरूपधृक् इत्थं कक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभम् प्रातः काले पठेद्यस्तु सोऽभीष्टं फलमाप्नुयात् पूजा काले पठेद्यस्तु कवचं साधकोत्तमः कीर्तिश्रीकान्तिमेधायुः सगितो भवति ध्रुवं कंठे यो धारयेदेतत् कवचं मत्स्वरूपकम् युद्धे च जयमाप्नोति द्यूते वादे च साधकः कवचं धारयेद्यस्तु साधको दक्षिणे भुजो देवा मनुष्या गन्धर्वा वश्यास्तस्य न संशयः कवचं शिरसा यस्तु धारयेद्यतमानसः करस्थास्तस्य देवेशी अणिमाद्यष्टसिद्धयः पूर्जपत्रे त्विमां विद्यां शुक्लपक्षेण वेष्टितां रजतोदर संविष्टां कृत्वा वाधारयेत् सुधीः सम्प्राप्य महतीं लक्ष्मीमन्ते मद्देहरूपाभाक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभम् न देयं कस्यचिद्भद्रे यदि हितं यो अर्चयेद् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवान् संशयः श्री सदाशिवध्यानं ध्यायेत् सदाशिवं शान्तं चन्द्रकोटिसमप्रभं व्याघ्रचर्मपरिधानं नागयज्ञोपवीतनं विभूतिलिप्तसर्वाङ्गं नागालङ्कारभूषितां धूम्रपीतारुणश्वेतरक्तैः पञ्चभिराननैः युक्तं त्रिनयनं बिभ्रज्जटाजूटधरं विभुं गङ्गाधरं दशभुजं शशिशोभितमस्तकं कपालं पावकं पाशं पिनाकं परशुं करैः वामेर्द्यधानं दशैक्ष शूलं वज्राङ्कुशं शरं वरं च बिभ्रतं सर्वैर्देवैर्मुनिवरैः स्तुतं परमानन्दसन्दोहोल्लसत्कुटिललोचनं हिमकुन्देन्दुशङ्काशं वृषासनविराजितं परितः सिद्धगन्धर्वैरप्सरोभिर्हर्निशं गीयमानमुराकान्तमेकान्तशरणं प्रियम्।